पास होतिस रे भैंसी, चल तब तोर मजा ल बतात। कइसे रे? मैं तोला भैंसी नजर आथों बे? हाँ, तेरे कहीं के भैंसा। ये बता, ये जगह म कइसे करत हस तें? हाँ, बइला भैंसा मन ल चरात हों का कोतवाल। तब मुंदिहार होगे तोर भैंसी भैंसा नेवई लास रे। मजा आ गे। मजा आ गे? मजा आ गे कोतवाल। का मजा आ गे? पूछ मत। बता मत। हम तो देखे काला? ओइसने वाला। कते वाले? गिदिंग गिदिंग। कि गिदिंग गिदिंग करत रहिबे। काला देख डारे बताबे का? फुलुम। अरे फिलिम कथे, फिलिम। हाँ, ओइसने वाला। का फिलिम देख डारे? बिल वाले। या। एकर बर कते डायरेक्टर ह बिल वाले बना दिस रे। अरे वो दिल वाले रे अंधरा, दिल वाले। हाँ, ओइसने त कहूँ कहत रहे हों कोतवाल। तो ओमे हीरो कोन हे? उहाँ के हीरो? हाँ। अजय ओंगन। गाड़ी बइला ओंग डारबे आ। अरे अजय देवगन किथे रे, अजय देवगन। आधा तोर मारे भुला जात हों कोतवाल। ओए। ओमे हीरोइन कोन हे? उहाँ के हीरोइन? हाँ? काजोल। तो मातरल कोन हम चपक देथे, काजोल किथे, काजोल, काजोल वाला। तब भुला जाथन त कइसे करबो? हरी, ओए। त ओमन कइसे करे रे? काला बताओं नाथूराम। हाँ। मैं देखेंव, मोर दिल खुश हो गे। गौ, बता ने, बता ने, बता। ते सुनबे नहीं, हाँ। तोरो दिल खुश हो जाही। गौ। भगवान कसम। बता, बता। एक झन ह दौड़त दौड़त आइस। हाँ। मैं देखतेच हों। अरे रे रे। आइस अउ टप ले धरिस। भैंसी के पूछी ला। तोर थोथना के पूछी ला। त काला रे? हीरो हा हीरोइन के गाल ला। गाल ला धरिस रे। भगवान कसम को अरे दादा रे। मैं देखतेच हों, हाँ, हाँ। अइसे धरिस रे बइरी। ये दाई। अब कइसे करिस? अब कइसे करिस? हाँ। नाथूराम बता, हाँ, हाँ। अइसे वाला। ये टूरा ह मैं देखेंव, तिही मन ला त नइ देख डारे होही। काबर एकर चुम्मू करे के तरीका म समझ आत हे मोला। नहीं, काली के समय पूछ लेथों, मोला मालूम हो जाही। अरे हरी। ओए। अउ काली शूटिंग में अउ आबो कि? अउ आबो कहे हे। के बजे? 9:30 बजे। ये दे, बरोबर मजा ले डरे बेईमान ह। हम एके झन देखेंव, कोई भारी खुश हो गेंव। अब कते कोंटा म लुकाय रिहिस, मैं थाह नइ पाएंव। अरे हरी, ओए। ओमन ला तो महूं देखेंव रे। या, तहूं देख डारे? हाँ? कहाँ रहे रे बइरी? वाह, मैं तो बेसरम झील में खुसरे रहेंव। अब ते कहाँ रहे? मैं हा तो वहाँ मेड़ो धाम लुका के देखेंव। जीवन के पहली घटना। पहली घटना। आंखों देखा हाल। आंखों देखा हाल। किस्मत वाले ले। किस्मत वाला न कोतवाल। एक काम करबे। कइसे? वो टूरी ह बइठी तइसे बइठ के बता सकत? एकदम सरल। गौ। भगवान कसम। चल बइठ। वो टूरी कइसे बइठिस बताओ? बता। अइसे वाला। ये। हाँ? वो टूरी बइठी तइसे बइठे रे कथों त, माई लोगन मन अइसे बइठथे बे। चेहरे कहीं के हिसाब से शर्मा के मुस्कुरा के बइठे ना। त वइसने नइ कहिथे। हाँ, हाँ। मतलब हिसाब से। हाँ। है नहीं? हाँ। ए, ए। हाँ, थोड़ा सा मुस्कुरा। ए, छेरी असन कथे। धीरे मुस्कुराय ल नइ आय। ओकर ले कम। कम वाला मुस्कुराना हे। हाँ। चल। मारहूं रे रावण के औलाद, झचका के मार डारही रोगहा। अपने छो ओकर से कम। छोड़ यार। एकर कनी लजा। हट भाई, हमला लजाय नइ आय। लजाय नइ आय? वो तो सरल हे। कइसे? अंगरी थोड़ा खुसेरना हे। नाक के भोंगरा में। तो थोथना में। ये देख, हाँ, अंगरी ल अइसे करना हे। अइसे? हाँ। वाह रे छम्मक छल्लो। अइसे करबे रे अंधरा। अच्छा, मोला, हाँ। मोला करना हे। ए, ए, ए। ए। जब मैं तोला थोड़ा से खुसेर रे का, का मतलब इतना खुसेरे से बे? भगवान कसम, राह राह चलत हे, अउ वो ह सेंट के हिसाब से। खुसेरे बर ते भारी होशियार। त अपने खुसा जाथे त कइसे चल करबो? बइठ। चल। ए, हरी, ओए। चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते। हाँ, कोतवाल। मैं मूंछ रखा हूँ हरी तेरे वास्ते। हाँ, नाथूराम। हाँ? तोर मेछा ला तो भगवान ह मोरेच बर बनाय हे। हाँ। तोर मेछा ला तो देख देख के मैं दीवानी होवत हँव। कोतवाल, ओए। लिमऊ के चानी ला चटनी बना ले। हौ। लिमऊ के चानी ला चटनी बना ले। मैं ह जवान हो गे हँव मोर नाथूराम, ते ह मोला डौकी बना ले। चल दूँ रे। अरे हरी, ओए। ये हरी। ओए। ये हरी। काय कोतवाल? आलू मुनगा अउ बरी। हरे हरे। तोर मौसी चुचरे तरी तरी। भगवान कसम, लंका दहन कर देंव का रे? त मुनगा साग ला नी चुचरो रे अंधरा। त मोर मौसी छतोल दिखथे। त तोर मौसी कान में टांग देथे का? त हमर मौसी ह मुंह में चुचरे कि कान में चुचरे, तोला का करना हे? चल बैठ। चल। हरी। ओए। मैं तोला भक्कम प्यार करथों पगला। मैं तोला बिकट चाहत हों नाथूराम। तोर प्यार में मैं सन करी असन फोसवा पर गे हों हरी। मोर तो कोई ठिकाना नहीं हे रे बैरी। हरी। ओए। हरी काबर मोला मारे नैना बाण। कोतवाल, रुक, रुक, रुक। हैं? हट भाई, अइसने च मत करे कर। कइसे होगे? मोला शरम लागथे। हरी। ओए। ये दीवाना छूटा ते पर। ए दई वो, ए ददा रे, ए दई वो। ए हरी। कोतवाल। ए हरी। ओए। अरे उठ ना, मोर सिसरी चपका गे बे। ए दई वो। ए दई, ए दई, मोर सिसरी पिचका गे बे। मैं कते करा परे हों कोतवाल। ए दई, ए दई, ए दई। ए दई वो, ए दई वो। राम, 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 राम। हे भगवान। ए दई, ए दई, कोतवाल। काय? आ तोर मेछा रे बैरी। आ तोर मेछा वो। कहाँ? गोड़ हाथ में मेछा जागही रे रोगहा। तोर आँखी नी दिखत हे पा। आ मैं हा कोतवाल के मेछा टिप टिप हा, कइसे नी दिखे दई का? रहा दादा। हाँ, हाँ, हाँ। मोर सिसरी बने हे, नी चटके। हाँ, बाचिस, बाचिस, बाचिस। मैं एकरे बर डरा रहेंव, पिचका गे कहिके। नी फूटे, नी फूटे। अरे। ओए। एक काम कर। कइसे? अइसने प्यार करबो त 15 दिन में मर जाबो। ते 15 दिन कथस नाथूराम। हाँ। भगवान कसम मैं 8 दिन नी टिक सकूं। प्यार करे के तरीका बदले पड़ही। बदले पड़ही। एक काम कर, ते के बजे आबे? मैं हा तो भगवान कसम 5 बजे आ जाहूं। अउ ओमन हा? ओमन हा 9:30 बजे। अउ मोर बर चिंता झन कर। हाँ। मैं चाय त चाय पानी तक नी पियों। बाप रे। मैं तो जब ले टूरी टूरा ल देखे हों, हाँ। मोला भूख लगे न प्यास, इंकर चक्कर जतिक दिन ले चलही, हाँ, हाँ। ओतिक दिन ले मोर उपास। मतलब भूख हड़ताल। प्यार में जान दे देबो। कोतवाल, हाँ। झिटका बरोबर दिखत हस, बने पेट भर खाए पिए कर, कते दिन तक। शरीर में मत जा, नाथूराम के ताकत में जा। हाँ, बॉडी है, बॉडी, बॉडी। के बजे आबे? बिल्कुल 5 बजे। वादा किया है। निभाना पड़ेगा। नहीं आने से। गोद गोद ले मार पड़ेगा। हाँ। अरे हरी। ओए। अरे दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के मोला छोड़ दे। मैं आ गया, किरण आ गया यार। हाँ किरण, हाँ। अरे ते मोला ए जगह में 9:30 बजे मेरे बोले रहिस ना। हाँ किरण, तोला पता नहीं यार, मैं ना तोर साथ मिले बर बहुत खुश हों, बहुत खुश। लेकिन यार, ते मोला कोन जगह से देखत होबे? अरे कहाँ से ते मोर इंतजार करत होबे? एक बार आ जाना मोर जान, मैं तोला ना देखे बर तड़प गे हों यार। ए किरण, मोला मालूम है, ते कोनो मेर छुप के मोला सताए के कोशिश करत हस, लेकिन ऐसे ना कर यार। सच में मैं तोर साथ बात करे बर बहुत तड़प गे हों मोर मयारू। ए किरण, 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 किरण। कोतवाल, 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 कोतवाल। हरी, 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 हरी। हाँ, किरण। तोला मालूम नहीं है यार, मैं हर ना वो तोर चांद जैसे चेहरा ला ना रात रात भर देखे बर तड़प गे हों किरण। अरे वो तोर सुंदर सुंदर बोली ला सुने बर भी ये मोर मन तरस गे मोर जान। किरण, एक बार आ जा ना जी। ए किरण। किरण! अरे हरी। ओए। ए परा। ए टूरा ह कीरा कीरा कहा कहत हे। बादर बादर करत करत हे। धान पान में बीमारी लग गे। ओन्हारी में बीमारी लग गे हे। मैं हा पाइप ला लमाथों। अइसे? दवाई छींचबो, ते स्प्रेयर ला भका भक मार। मैं हा ड्रम ला टेकाथों। हाँ। चल पाइप ला लमा। चल शुरू करबे। मैं चालू करत हों, हैं? हाँ। ए कोतवाल। ओए। जिही मेर ज्यादा बीमारी लगे होही नहीं। हाँ। तिही में छींचना। हाँ। ऐसे। हाँ, चालू करो। हाँ, चल शुरू कर। दबाओ। दबा बल्लू। भगवान कसम मैं बहुत दूँ। अरे स्प्रेयर ला दबा रे अंधरा। तब वइसने नहीं किते। चल, मेर ती ले शुरू करत हों मैं। चल, हाँ, मेर ती ले चालू कर, मैं चालू करत हों। चल। कोतवाल, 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 कोतवाल। अरे, ओए, ओए, ओए। बंद करे पर दवाई नहीं निकलत हे। या, कहाँ थोथना निकलही? तभी कथों मैं कइसे फोसर फोसर होत हे। जुच्छा परे हे, मैं देवत हों बत्ती हे। तभे फोसर फोसर करत हे। का किरण, मोर आवाज तोला सुनाई नहीं देथे? का ये पर हवे के मया के गोहार ला ते नहीं सुन सकत हस किरण? अरे कतका समय हो गे, कतका समय हो गे, मैं घड़ी ला देखथों, बार बार बुलात हों किरण, किरण, लेकिन अभी तक ये जगह में तोर कोई सिर पता नहीं यार। हाँ किरण, हाँ। अरे कतका समय से मैं तोर इंतजार करत हों, 2 घंटा लेट हो गे, लेकिन अभी तक ये जगह में तोर कोई सुर संदेश ही नहीं। वाह किरण, वाह यार। अरे ते खुद मोला जगह में मिले बर देखे। अरे आके देखथों, ना जगह में तोर सुर ही ना कुछ संदेश। आखिर काबर किरण, काबर यार? हाँ, मैं समझ गेंव यार। अगर ते जगह में मोर से मिले बर आए रहितेस ना, ते मोर अभी आगे करके दौड़ के मोर सामने चले आए यार। लगथे, लगथे आज मोर साथ मिले बर ते नहीं आएस यार। एकर मतलब, एकर मतलब मोला सब पता चल गे यार कि आज ते भी ओकर ले तो दुनिया वाले करथे प्यार के नाम बदनाम। आखिर ते मोला प्यार में धोखा दे देस किरण। हाँ किरण, हाँ, ते मोला प्यार में धोखा दे देस यार, धोखा। ये दुनिया प्यार के किस्से हमें जब भी सुनाती है। मोला सारी उम्र साथ दूँ करके वो बड़ी बड़ी वादा करेस, वो बड़ी बड़ी कसम खिलाएस। केवल 6 मिनट के प्यार में यहाँ पल भर के साथ भर आखिर खबर यहाँ। नहीं यार, मैं तोला बेपनाह प्रेम करथों मोर जान। अरे फिर भी न जीने का एक बार में सोच नहीं सकों का हो गया तेरा यार। अरे मोर से का गलती हो गे, मोर से का पाप हो गे यार, जो सारा दुनिया के सामने मोर हाथ पकड़ के सारी जिंदगी भर जीने के वादा करेस। और आज ये बीच मझधार में ये दुनिया के धुन में लाके मोला केवल अकेला छोड़ देना चाहत हस। अब बता, कइसे जियों मैं तोर बिन, कइसे करके जिंदगी गुजारों यार? आखिर तोला का हो गे किरण? अरे कम से कम एक बार तो मोर साथ मिले बर आ जा यार। एक किरण। किरण! नहीं, नहीं, नहीं। अरे का मोला सपना दिखाए वो बड़े बड़े महल अटारी के। अरे आज वही मया के रस्सी ला मोर गला में डाल के शायद मार देना चाहत हस ना। तुझसे है कितना प्यार हमको। किरण! एक बार तो आजा मोर जान, मैं तोला दोबारा कभी नहीं बुलाऊं यार, केवल एक बार मोर से मिले बर आजा। कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे बिछड़ के हम जिंदा रह नहीं सकते। रवि, ए रवि, ते आज कोना में खड़े खड़े का सोचत हस? किरण, मैं सोचत हूँ, कहूँ काली मोर से तोर मन भर जाही, त ते मोला छोड़ देबे ना? रवि, त तोला मोर प्यार में भरोसा नहीं है? भरोसा? अरे, इस तो भरोसा ही टूट गया यार। तोला पता नहीं किरण, मैं केवल तोर साथ में 2 दिन मिले हूँ। हाँ, 2 दिन के मेल जोल में मैं तोर संग में सारे जिंदगी भर जिंदगी बिताऊँ के बड़े बड़े सपना संजो डारे रहेंव यार। अगर कहीं ते मोला छोड़ के चले जाबे, तो ये मोर सपना के का होही किरण? का होही? रवि, देर से ही सही, लेकिन आ तो गेव ना। हाँ किरण, आ गेस यार, पर तोला पता नहीं है किरण, मैं केवल एक पल में, एक पल में हजार मौत मरे हूँ तोर खातिर हो गया। अच्छा, त ते मोर लेट से आए के कारण नाराज हस? रवि, आज हमर घर में पहुना आ गे रहिस हे, उनकर मन बर रोटी बनात बनात तोर याद में अतना खोय रहेंव रवि, आज जनिस जान भी नहीं पाएंव मैं। तोरो बर तो मुठिया रोटी रांधत रहिस रे अंधरा। अरे यार, अतका प्रेम करथस ते मोर से। हाँ रवि। घर में काम करत भी मोर ख्याल नहीं भूल सकस। आज रोटी बनाते अपन हाथ जला ले और मैं तोला बिना सोचे समझे भला बुरा कह ले हूँ। सॉरी यार, मोर से गलती हो गई किरण, माफ कर दे। ठीक है रवि, मैं तोला माफ कर देंव जी। हाँ हाँ, बस यार, और कुछ भी नहीं। और मैं सोचत रहेंव कि आज हम दो बोले लगते हैं, ऐसे कुछ नहीं यार। आज हम पहली बार गलती हो गई एक दोनों से समझ के। हाँ रवि। ये गलती ला माफ कर देते हैं, अब प्यार से बात करे के कोशिश करते हैं। हाँ रवि, बिल्कुल ठीक है जी। तोला पता नहीं किरण। हाँ। अरे जब मैं सबेरे सो के उठेंव ना, त बहुत खुश रहेंव। अच्छा रवि। हाँ, हाँ, कि आज मोर किरण से मिले बर जाना हे, ये सोच के मैं सबेरे से नहा धो के तैयार हो गेंव अउ बगीचा चले गेंव गुलाब के फूल तोड़े बर। अच्छा, वो लाल वाले बाग में? नहीं, करिया वाला बाग में। हाँ, हाँ। लेकिन काबर गे रहेस रवि वो लाल वाले बाग में? अरे यार, तोला पता नहीं हे, जब कोई दो प्रेमी एक दूसर ला बेपनाह प्रेम करथे ना, हाँ। अउ पहले बार जब मिलथे त ओला कुछ तोहफा देथे। तोहफा देथे? हाँ। अब मैं तो एक गरीब बाप के बेटा हरंव, तोला पता हे, लेकिन हाँ किरण, अगर मोर नौकरी कहीं एक महीना भी हो जा रहतिस ना, तो कसम से 1000 रुपया लगा के मैं तोर बर कुछ ना कुछ जरूर लातेंव, लेकिन तोला दे बर ना मोर पास में सिर्फ अउ सिर्फ ये गुलाब के फूल हे, जेन ला तें अपन रवि के प्यार के निशानी समझ के रख ले जी। अरे हरी। का हो गे कोतवाल? ए परा। हाँ। जब ले तोर अउ मोर दोस्ती होय हे, आज तक तोला कुछू चीज नी देंव। काहीच ला तो नी दे हस नाथूराम। मैं काली तोर बर बेसरम फूल लानहूँ। तभो तो सोझ बाय गोठियाती। अरे, गुलाब की फूल है तो गुलाब की कली है। गुलाब की फूल है तो गुलाब की कली है। जिस जगह पे खड़े हैं वो कोटवार की गली है। अरे वाह। समझा रे? कोटवार, ओए। गुलाब के फूल से सुगंध लिया करो। हाँ। और ऐसे लड़की लड़का को खच ले पूज दिया करो। रवि जी। हाँ जी। तें तो इतना सुंदर प्यार के निशानी मोर बर गुलाब ला हस। हाँ, हाँ। लेकिन मैं इतना मजबूर रहेंव रवि कि तोर लिए कुछ नहीं ला पाऊँ रवि, कुछ नहीं ला पाऊँ। त एक झउहाँ गोबर ल नी लान देते, 2 रुपया किलो चलत हे ना दाई। ए किरण, हाँ? मोला कुछ भी नहीं चाहिए यार, मैं तोर प्रेम के सहारा ये सारा जीवन ला खुशी से गुजार लुहूँ। सच में रवि? हाँ, हाँ। अच्छा सुन, हाँ? घड़ी ला देखथों ते 12 बजत हे। अरे और हाँ जब तक शाम ना हो जाए, हम दोनों ला एक साथ रह के दिन ला गुजारना हे। बिल्कुल रवि। लेकिन जिन जगह में आज हम दोनों बातचीत करत हन ना, हाँ। ए जगह हमन ला शोभा नहीं देथे किरण। रवि जी, जगह तो बहुत सुंदर लगत हे, फिर भी बोलथस कि शोभा नहीं देथे। अरे यार, सामने ला देख तो रोड दिखाई देथे, अउ अगल बगल ला भी देखथों ते रास्ता नजर आवत हे। अगर कहीं ये रास्ता में हमर गांव के कोई इंसान चलत फिरत कहीं हम दोनों ला देख लिही तो? ये दई, अब कहीं जाके मोर बाबूजी ल बता दिही तो रवि? एकरेच खातिर तो कहत हों किरण जी कि चल ए जगह ला छोड़ के अइसे कोई सुनसान जगह में चले जाथन, जहाँ हम दोनों के अलावा अउ कोई न रहे। ना रहे। अरे रस्सी पे बाल्टी है तो बाल्टी पे जल, रस्सी पे बाल्टी है तो बाल्टी पे जल, एकर नी बने ते तरिया पार में चल। चलो। आ, मैं देखे हों, लेग दूँ, आओ। ओ मन ह नी जान कथे, मोला लेके चल। चल आ जा। चलो जी जल्दी, लेकिन कहाँ यार? अरे यार, तोला पता नहीं हे, वो हमर गांव के तालाब ला देखे हस? अच्छा, वो आखिरी वाला तालाब। हाँ, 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 वो तालाब के मेड़ में ना, हाँ। बड़े बड़े झाड़ झड़ूखा मन लगे हे। हाँ यार। मस्त ठंडा ठंडा हवा चलत रहिथे अउ पानी भी जो हे ना ठंडा ठंडा लगत रहिथे। चलो जगह में जाबो अउ बइठ के गोठिया लेबो। हाँ जी, चल ना। चल, चलो, आजा। चलो, चलो। चलो, चलो। लेकिन काबर यार? मेचका मन ला धर के पिचकबो। अउ छोड़िया मन ला बिन बिन के फेंकबो। अरे यार, काबर बताओं? हाँ। काबर कि ये जगह में ना। अच्छा, ये जगह में? हाँ, हाँ, ये जगह में कोई आता है। हाँ, हाँ, कोई आता है। आने जाने वाले रुक जाते हैं। अरे यार, ते भी ना पागल कर देबे मोला लगथे। मैं कहाँ चले गे करके एती ओती देखत हों, अउ ते जो हस कि पीछे तरफ से आत हस। अच्छा बता, ते मोला छोड़ के काबर कहीं चले जाथस, काबर सताथस जी? मैं ह तो तोरेच करा खड़े हों मोर जान। अरे यार, ये तोर आवाज कइसे बदले बदले लगत हे किरण? काला बताओं रवि। हाँ। एक गिलास मही ला पी पारेंव। अरे यार। दोकहा गला रट ले धर डारे। ओहो, अच्छा ते चिंता मत कर, कल मैं मेडिकल से दवाई लाहूँ, त दवाई खाबे ना त तोर गला साफ हो जाही। हाँ। रवि जी। काय किरण? अच्छा, ये तो बता। हाँ। कि ते मोला कतना मया करथस? चोरो बोरो हो जाथे। ओहो, अइसे नहीं बोलत हों रवि। कतेल कथो जी? जब मैं तोर से दूर चले जाथों ना, हाँ। तब तोर का हालत रथे? रेंगथों तहन कपड़ा ला तमन हालत रथे। ओहो रवि, अइसे नहीं बोलत हों जी। त कतेच ला कथो जी? जब मैं तोर से दूर, बहुत दूर चले जाहूँ ना, तब तोर का स्थिति रही? मर जाहूँ पगली। नहीं रवि। तोर सुरता में आधा गिलास माटी तेल ला पी के मर जाहूँ। नहीं रवि, नहीं जी। नी मरों? हाँ। ले गोबर ला पी के उल्टी कर दूँ। हाँ रवि, बनही जी। ए किरण, सुन ना यार, ते काबर नाराज हस, नी गोठियास मोर से? मैं काबर नाराज होहूँ रवि? रवि, ते ह मोला प्यार करके छोड़ देबे ना, मैं तोर नाम से पार्ले बिस्कुट ला खा के मर जाहूँ पगला। अरे यार, ते ना हमेशा हंसी मजाक वाली बात करथस। मैं सीरियसली तोर मन के बारे में कुछ जानना चाहत हों जी। रवि। हाँ जी। 4-5 दिन हो गे। का हो गे? मोला कइसे कइसे त लागथे। अरे का हो गे? खट्टा खाय ल भाथे। अरे यार, अजीब अजीब बात करथस ते हर। अच्छा ते चिंता मत कर, कल मैं पंचायत जाहूँ तो आते समय तोर बर इमली लेके आ जाहूँ। 2 किलो लानबे भाई। जरूर जी। रवि जी। काय किरण? कब तक पीछे से बात करहूँ यार, सामने आओ ना। वाह, हट भाई, हमला पाछू डहा बने लागथे। ओहो रवि, आज मोर मन करत हे कि जी भर तोला देख लेतेंव अउ मन भर के बात कर लेतेंव करके। त आघू डहा आहूँ तहन असकट नहीं लागे? नहीं लागे रवि, आ ना जी। ले त कथा ते आवत हन गड़ी। हाँ रवि। हाँ। ए किरण। ओए। मोला खड़े खड़े बहुत थक लग गे यार। चल ना बैठ के बात करथन। महूँ ला असकट लागत हे। चल ना बैठबो। मैं तोला ना। अरे हरी, ये हरी। का हो गे कोतवाल? अरे थोड़ा से टाइम पास नहीं करे रहते रे। का बा? मोला बने गरमात रहिस रे। ए किरण। हाँ रवि। कइसे? हाँ। कहाँ जाथस, कहाँ आथस, तोला थोरको भी चिंता रथे मोर, नहीं रहय? अरे जरा भी मोर ख्याल नहीं करस ते हर जी। रवि, तो का तोर ये तो खराब नहीं हो गे हे? हैं? तोर दिमाग खराब हो गे हे का? अच्छा, तो ते मोला पागल समझथस? हाँ। अउ हाँ भी बोलथस यार। अच्छा चल बता, बोलथस अइसन काबर? अभी तो हम दोनों एक साथ खड़े रहेन का? एक साथ नहीं रहेन जी। एक साथ नहीं रहे? अलग अलग किरण, ते मोर साथ नहीं रहे हस। अलग अलग? हाँ किरण, हाँ, तोला पता नहीं यार, मैं तोला हरे करके तोर भोरा में मैं कोई और के साथ बात करत रहेंव। कोई और के साथ में? हाँ किरण, तोला पता नहीं हे जी, मैं जेकर साथ बातचीत करत रहेंव ना। हाँ। अरे वो दरअसल तोर घर के नौकर हरे किरण, नौकर। हाय राम। ये बाबा। अब कहीं जाके मोर माँ बाबूजी ल बता दिही तो सच में मोर का हालत करही रवि। मैं तो जाके तोर दाई ल बताहूँ। अब मैं तो तोर ददा ल बताहूँ। अरे यार, छोटे से बात ला सुन लेथस अउ घबरा जाथस। अरे जब ते मोर से प्रेम करथस तो इसना डरथस काबर? ए रवि। एक बात तो सुन ले मोर, आज हम दोनों के बारे में तोर घर के नौकर ला पता हो गे। हाँ रवि। अरे कल के दिन में पूरा बस्ती वाला ला पता हो जाही, फिर हम दोनों के जो कहानी है वो पूरा हो जाही। अतका खुशी के बात हे, ते रोए बर लग जाथस। त कइसे नहीं घबराहूँ रवि? अब ठीक हस? हाँ जी, अब ठीक हूँ। अच्छा सुन, हाँ। ए, समय ला देख तो, शाम होए बर जावत हे किरण जी। अरे हाँ रवि। बाबूजी मोर इंतजार करत होही। अब फिर से हम दोनों ला अपन अपन घर जाए बर लगही किरण। तोला तो पता हे यार, दिन भर हमन एक साथ रहिथन, सारा दिन गुजर जाथे, अउ जइसे शाम होए बर लग जाथे तो फिर अपन अपन घर चले जाथन हमन हर। लेकिन कसम से यार, जब मैं घर में जाथों ना, भगवान कसम तोर बहुत सुरता आथे किरण। रवि जी। हाँ। महूँ तोला जब भी याद करथों ना, मोर मन एकदम से नाचे गाए बर लगथे। अच्छा। छेटी। ए कोतवाल, ए कोतवाल। धरे हों, धरे। नानकुन टूरी ल नी धर सकस रे अंधरा। या, कहाँ मैं बिसल गे तेल के। ए किरण। हाँ रवि। जम जम ले धरे। तोला एक बात के खबर हे जी? का बात हे रवि? किरण, हमर दोनों के प्रेम कहानी ना, हाँ। ये पारा में, मोहल्ला में, गांव गांव, गली गली, हर जगह में चर्चा चलत हे हम दोनों के नाम के। हाँ रवि, लगथे हर कोई ला पता चल गे हे। ए किरण, हाँ? अब हम दोनों के घर वाले मन जान जाही ना, एकर से पहले कोई ऐसे उपाय कर, हाँ? ताकि हमन जीवन भर के लिए एक ठन बंधना में बंध जान। रवि जी, हाँ। ऐसे करथन ना, कैसे? ये गांव बस्ती ला छोड़ के कहीं दूर चले जाथन। हव, तेह तो बहुत चढ़ गे हस रे ठेमनी, दूर चले जाथन कहात हे, ले बता। ये तो बहुत अच्छा तरकीब हे किरण। हाँ रवि। लेकिन तोला पता नहीं हे यार। हाँ। जब गांव ला छोड़ के कहीं चले जाबो ना, हाँ। तो हमर हाथ में बहुत ज्यादा रुपया के होना जरूरी हे। अब बगैर पैसा के हमन तो जिंदगी नहीं कर सकन किरण। ओहो रवि, ये पैसा के चिंता ते काबर करथस? मैं तो सरपंच के बेटी हों, ये पैसा मैं लेके आ जाहूँ। हाँ? एकर दाई सरपंच हे, मूलभूत के 75,000 निकाले हे, फोकट के तो लेके जाबे रे बउनी। अरे वाह, ते तो बड़ा सुंदर बात ला सुरता करेस यार। हाँ। अरे सरपंच कहा लागे, जेकर एके झन ते ओकर औलाद हरस, तोर खुशी में तोर माँ बाप कुछ भी कर सकथे। हाँ जी। तो जल्दी से जा और पैसा लेके आ जा। मैं अभी पैसा लेके आ जात हूँ। ठीक है यार। रवि जी। हाँ? लेकिन मोर आते तक ते जगह में का करबे? मैं तोर इंतजार करत रहूँ किरण। रवि जी, ऐसे कर ना, तहूँ अपन घर चले जा अउ अपन कपड़ा बैग लेके ना, इही जगह में मोर इंतजार करबे। ऐसे का? हाँ। चल ठीक है यार, तो हम दोनों ला जगह में फिक्स 12 बजे पहुंचना है। ठीक है रवि। आबे लेकिन, है ना? अब अच्छा सुन, हाँ? तोला एक चीज के ख्याल रखे बर लगही किरण। का बात है रवि? कि तोला ना, ये हमर गांव के कोई इंसान देखे झन। त हमन ह का बूता करत हन? हमन तो देखत हन। टाटा। तुंहर भक्कम फायदा, हमर खतरनाक घाटा। टाटा। तब ले तुमला बरोबर टाटा। बाय बाय। हो। सी you. वाह। का सी you रे? अंग्रेजी में कथे कोतवाल, सुने। अरे। ओए। हमर गांव ल बिगाड़त कोन हे रे? हमर गांव ल बिगाड़त हे टुरी अउ टुरा। तब कइसे करबो? एक काम कर कोतवाल। हाँ। ते होथस गांव के सियान। हाँ। अउ होथस सरकारी आदमी। ते डायरेक्ट थाना जा, इकर नाम से रिपोर्ट लिखा का। रिपोर्ट रे, रिपोर्ट। हाँ, वइसने वाला लिखा। मैं जात। जा, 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 जा। हाँ। कोतवाल, रुक। रुक, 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 रुक। का हो गे? एती आ, एती आ। हैं? रिपोर्ट लिखाय ल जाबे, हैं? वो तो गड़बड़ हो जाही कोतवाल। कइसे? गवाही दस्तखत में हमर दोनों झन के नाम ह रही। हाँ, त देखे त नाम ह नइ रही। बिना मतलब के पेशी में हमन दोनों झन रगड़ाबो। हाँ। हमरे पइसा खर्चा होही। तब? कइसे करबो? एक काम कर। कइसे? ओमन जिहाँ जही तिहाँ जाबो। ओकर पीछू पीछू जाबो। हाँ, लेकिन ओकर बर बहुत सारा पइसा चाही। ते पइसा के चिंता मत कर कोतवाल। हाँ। 2 साल हो गे मैं काम करत हों, 1 रुपया नइ मिले। अइसे? पइसा लाने के जवाबदारी मोर। के बजे आबे? भगवान कसम, मैं 10 बजे आ जाहूँ। 10 बजे? ओमन 12 बजे बता। ठीक हे। ठीक। चलो। चल, चल। चल, ठीक। चल। कोतवाल, ए कोतवाल, ते मोला छोड़ के जात हस कोतवाल। तोला नइ देखों त मोला खाय ल भार न पिये ल भार बइरी। त तेह काबर रोवत हस रे? तोर मेछा ह मोर आँखी आँखी म झुलथे राथुरा। ओ, बे कोचहा। कोतवाल, जंगल में रहता हूँ, पत्थर में सोता हूँ। हाँ। जंगल में रहता हूँ, पत्थर में सोता हूँ, तोर याद में नाथूराम घुलंड घुलंड के रोता हूँ। तोला घोंडे के मौका नइ देंव। अइसे? ये नाथूराम के वादा हे, बइठे तक सीमित हो जाही। अरे वाह। चल। के बजे आबे? बिल्कुल 10 बजे। ओके। ओके। चलबो। चलबो, चल। चल। अरे हरी। ओए। अरे गर्मी के दिन म पीपर तरी, अरे पो पो बजाय, अउ लाली पिंवरी रूप ला देख के मोर मन ह ललचाय, गोरी थोकन, रानी थोकन, तरी तरी टाटा, जात रे। अरे कहीं के। अरे। ओए। तेरी झलक शरफी री बल्ली, नैना मसक